हरि ओम श्री वेद पुरुषाय नमः। हरि ओम ध्रुवक्षेत्रध्रुवायो निर्ध्रुवासि ध्रुवं जो निमासीदसाधुया उख्यस्य केतुं प्रथमं जुखाण स्विनाध्वर्जो साधयतामिहत्वा कुलायिने घृतवते पुरन्धेः स्योने सीदसदने पृथिव्याः अभित्वा रुद्रा वसवो गृह्णन्त्विम ब्रह्मपेपेः सौभगायास्विन ध्वर्जोषादयतामिहत्वा स्वेर्दक्षे दक्षपीते हसेददेवानाग्मुसोम्ने बृहते रणाय पीते वैधिषो नव आशुषे वासुवा वेशा तन्वा संद्विषसुवा स्वेनाध्वर्जोषादयतामिहत्वा पृथिव्याः पुरीखमस्यप्स्वो नाम तान्त्वा विश्वे अभिगृह्णन्तो देवाः स्तोम पृष्ठा घृतवते हसेद प्रजा वधसमे द्रविणा यजसुवास्विना ध्वर्जोषादयतामिहत्वा अदित्यास्त्वा पृष्ठे सादयाम्यन्तरिक्षस्य धर्त्रीं विष्टम्भनें दिशामधिपत्नीं भुवनानाम् ऊर्मिद्रप्सो अपामसि विश्वकर्मा तरिखिरश्विना ध्वर्जोषादयता मिहत्वा शुक्रश्च शुचिश्च ग्रैखमावृतो अग्नेरन्तः श्लेखोऽसि कल्पेतान् दिया वा पृथिवी कल्पन्तामाप ओषधयः कल्पन्तामग्नयः प्रथमम ज्येष्ठ्याय सव्रता जे अग्नयः समनसोऽन्तराद्या वा पृथिवी इमे ग्रैह्मावृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतया गिरसध्रुवे सीदतम् सजोर्ऋतुभिः सजोर्विधाभिः सजोर्देवैः सजोर्देवैर्वयो नाद्यै रग्नये त्वा वैश्वानरायास्विना ध्वर्जोषादयतामिहत्वा सजोर्ऋतुभिः सजोर्विधाभिः सजोर्वसुभिः सजोर्देवैर्वयो नाद्यै रग्नये त्वा वैश्वानरायास्विना ध्वर्जोषादयतामिहत्वा सजोर्ऋतुभिः सजोर्विधाभिः सजोरुद्रैः सजोर्देवैर्वयो नाद्यै रग्नये त्वा वैश्वानरायास्विना ध्वर्जोषादयतामिहत्वा सजोर्ऋतुभिः सजोर्विधाभिः सजोरादित्यैः सजोर्देवैर्वयो नाद्यै रग्नये त्वा वैश्वानरायास्विना ध्वर्जोषादयतामिहत्वा सजोर्ऋतुभिः सजोर्विधाभिः सजोर्विश्वेर्देवैः सजोर्देवैर्वयो नाद्यै रग्नये त्वा वैश्वानरायास्विना ध्वर्जोषादयतामिहत्वा प्राणं मे पाज्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्म उर्व्या विभाय
हि श्रोत्रं मे श्लोकाय अपः पिन्वौखधिर्जिन्वद्विपादवचतुक्वात् पाहि दिवो वृष्टिमेरय मूर्धा वयः प्रजापतिच्छन्दः चतरं वयोमयन्दच्छन्दो विष्टम्भो वयोधिपतिच्छन्दो विश्वकर्मा वयः परमेष्ठि छन्दो वस्तो वयो विबलं छन्दो विष्णुर्वयो विशालं छन्दः पुरुषो वयस्तान्द्रं छन्दो व्याघ्रो वयो नादृष्टं छन्दः सिंहो वयच्छदि छन्दः पष्टवाड्वयो बृहति छन्द उक्ष्यावयः ककुछन्दरेखावो वयः सतो बृहति छन्दो नड्वान्वयः पङ्क्तिछन्दो धेनुर्वयो जगति छन्दस्त्यविर्वयस्त्रिष्टुप् छन्दो द्वितीयवाड्वयो विराट् छन्दः पंचाविर्वयो गायतरे छन्दः त्रिवत्सो वय उष्णिक् छन्दस्तुर्जवाड्वयो नुष्टुप् छन्दो लोकन्ता इन्द्रं लोकं प्रेणचित्रं प्रेणाथोऽसीदध्रुवा त्वम् इन्द्राग्ने त्वा बृहस्पतिरस्मिन् यो न वसे खदन्न ता अस्य सुददो हसः सोमगुस्रेणन्ते प्रश्नयः जन्मन् देवानाभिशस्त्रिकुवारोचने दिवः इन्द्रं विश्वा अविवृधन् समुद्रव्यचसङ्गिरः रथे तमग्गुं रथेनाब्बाजानाग्गुं सत्पतिं पतिम् इन्द्राग्ने अभ्यथमानामिष्टकान्द्रिग्गुं हतञ्जुवम् पृष्ठे नद्या वा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधसे विश्वकर्मा त्वा साधयत्वन्तरिक्षस्य पृष्ठे व्यजस्वतिं प्रथस्वतिम् अन्तरिक्षं गच्छान्तरिक्षं दृग्गुंहान्तरिक्षं माहिगुंसेः विश्वस्मे प्राणाय पानाय व्यानाय दानाय प्रतिष्ठायै चरितराय वायुष्ट्वाभिपातुमस्या स्वस्त्या चर्दिका शन्तमेनतया देवतयांगिरसुध्रुवासीद राज्ञसि पराचे दिग्विराडसि दक्षिणा दिक्सम्राडसि प्रतीचे दिक्स्वराडस्योदीचे दिगधिपत्न्यसि बृहते दिक विश्वकर्मा त्वा साधयत्वन्तरिक्षस्य पृष्ठे ज्योतिष्मतिम् विश्वस्मे प्राणाय पानाय व्यानाय विश्वं ज्योतिर्जच्छ वायुष्टेऽधिपतिस्तया देवतया गिरसुध्रुवासीद नवश्च नवस्यश्च बारिखिका वृतो अग्नेरन्तः श्लेखोऽसि कल्पेतान् द्यावा पृथिवी कल्पन्ता माप ओखधयः कल्पन्तामग्नयः प्रथम ज्येष्ठ्याय सव्रताः जे अग्नयः समनसोऽन्तराद्या वा पृथिवी इमे बारिखिका वृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतया गिरसध्रुवे सीदतम् इहश्चोर्जश्च शारदा वृतो अग्नेरन्तः
श्लेखोऽसि कल्पेतान् द्यावा पृथिवी कल्पन्ता माप ओषधयः कल्पन्तामग्नयः प्रथमम ज्येष्ठ्याय सव्रताः जे अग्नयः समनसोऽन्तराद्या वा पृथिवी इमे शारदावृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतया गिरसध्रुवे सीदतम् आयुर्मे पाहि प्राणं मे पाज्यपानं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्मे पाहि श्रोत्रं मे पाहि वाचं मे पिण्डमनो मे जिह्वात्मानं मे पाहि ज्योतिर्मे यच्च माच्छन्दः प्रमाच्छन्दः प्रतिमाच्छन्दो अश्रीवयच्छन्दः पङ्क्तिछन्द उष्णिक्छन्दो बृहति छन्दो नुष्टुप्छन्दो विराट छन्दो गायत्री छन्दः त्रिष्टुप्छन्दो जगति छन्दः पृथिवी छन्दोऽन्तरिक्षं छन्दोऽद्यौ छन्दः समाच्छन्दो नक्षत्राणि छन्दो वाच्छन्दो मनच्छन्दः कृकिच्छन्दो हिरण्यं छन्दो गौच्छन्दो जाच्छन्दो स्वच्छन्दः अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता द्वितीया देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता मूर्धा शिरा ध्रुवासि धरुणा धर्त्र्यसि धरणी आयुखे त्वा वर्चसे त्वा कृख्ये त्वा क्षेमाय त्वा जन्त्रेराड्यन्त्रसि जमने ध्रुवासि धरित्रे इखे त्वर्जे त्वा रज्जे त्वा पोखाय त्वा लोकन्ता इन्द्रम् लोकं प्रेणच्छिद्रं प्रेणाथोऽसेदध्रुवा त्वम् इन्द्राग्ने त्वा बृहस्पतिरस्मिन् यो नावसेखदन्न ता अस्यासो ददोहसः सोमगुश्रीणन्ति प्रश्नयः जन्मन् देवान विशस्त्रिकुवारोचने दिवः इन्द्रं विश्वा अविवृधन् समुद्रव्यच सङ्गिरः रथे तमग्गुं रथेनावाजानाग्गुं सत्पतिं पतिम् आशुस्त्रिवद्भान्तः पञ्चदशो व्योमा सप्तदशो धरुण एकविगुंसः प्रतुर्तिरष्टादशस्तपो नवदशो विवर्तः सविगुंसो वर्चो द्वाविगुंसः संभरणस्त्रयो विगुंसो जोनिश्चतुर्विगुंसो गर्भाः पंचविगुंस ओजस्त्रिणवः क्रतुरेकत्रिगुंसः प्रतिष्ठात्रयस्त्रिगुंसो वृद्धस्य विष्टपञ्चदुस्त्रिगुंसो नाकः कर्तृगुंसो विवर्तोष्टा चत्वारिगुंसो धर्तं चतुष्टोमः अग्निर्भागोऽसि दीक्षाया आधिपत्यं ब्रह्मस्मृतं त्रिवृत्सोमो इन्द्रस्य भागोऽसि विष्णुराधिपत्यं चतुरग्निस्मृतं पञ्चदशस्तोमो नृचक्षसां भागोऽसि धातुराधिपत्यं जनितरग्निस्मृतग्नि सप्तदशस्तोमो रुद्रस्य भागोऽसि वरुणस्याधिपत्यं दिवो वृष्टिर्वातस्पृत एकविगुंसस्तोमो वसूनां भागोऽसि रुद्राण
माधिपतियं चतुष्पास्प्रेतं चतुर्विगुंसस्तोम आदित्यान भागोऽसि मरुतामाधिपतियं गर्भास्प्रेताः पंचविगुंसस्तोमो द्वितीये भागोऽसि पूष्ण आधिपतियमोजस् मोजस्प्रेतं वस्तोमो देवस्य सवितर्भागो बृहस्पतेराधिपत्यग्ं समीचेर्दिशस्प्रेता चतुस्तोमस्तोमो जवानां भागोऽस्य यवानामाधिपत्यं प्रजास्प्रेताश्चतुश्चत्वारिगुं सस्तोमरेभूणां भागोऽसि विश्वेखान् देवाना माधिपत्यं भूतगस्प्रेतं त्रयस्त्रिगुं सस्तोमः सहश्च सहस्यश्च हैमन्तिका भृतो अग्नेरन्तः श्लेखोऽसि कल्पेतान् द्यावा पृथिवी कल्पन्तामाप ओषधयः कल्पन्तामग्नयः प्रथमं ज्येष्ठ्याय सव्रताः जे अग्नयः समनसोऽन्तरा द्यावा पृथिवी इमे हैमन्तिका भृतो अभिकल्पमाना इन्द्रमिव देवा अभिसंविशन्तु तया देवतयाङ्गिरसध्रुवे सीदतम् एकया स्तुवत प्रजा अधीयन्त प्रजापतिरधिपतिरासीत् तिस्रेभिरस्तुवत ब्रह्मा सृज्यत ब्रह्मणस्पतिरधिपतिरा सेत् पंचभिरस्तुवत भूतान्यसृज्यन्त भूताना पतिरधिपतिरासीत् सप्तभिरस्तुवत सप्तरेखायो सृज्यन्त धाताधिपतिरासीन्नवभिरस्तुवत पितरो सृज्यन्तादितिरधिपत्न्यासीदेकादशभिरस्तुवत ऋतवो सृज्यन्तार्तवा अधिपतय आसंस्त्रयदशभिरस्तुवत मासा असृज्यन्त संवत्सरोऽधिपतिरासीत् पञ्चदशभिरस्तुवत क्षत्रमसृज्यतेन्द्रोऽधिपतिरासीत् सप्तदशभिरस्तुवत ग्राम्याः वशवो सृज्यन्त बृहस्पतिरधिपतिरासीन्नवदशभिरस्तुवत शूद्रार्जा वसृज्येता महोरात्रे अधिपत्नी आस्तामेकविगुंसत्यास्तुवते कशफाः पशवो सृज्यन्त वरुणोऽधिपतिरासीत् त्रयो विगुंसत्यास्तुवदक्षधराः वशवो सृज्यन्त पूखाधिपतिरासीत् पञ्चविगुंसत्यास्तुवतारण्याः पशवो सृज्यन्त वायुरधिपतिरासीत् सप्तविगुंसत्यास्तुवत द्यावा पृथिवी वैतां वसवो रुद्रा आदित्या अनुव्यायंस्त एवाधिपतय आसन् नवविगुंसत्यास्तुवत वनस्पतयो सृज्यन्त सोमोऽधिपतिरासीदेकदृग्गुंसतास्तुवत प्रजा सृज्यन्त जवाश्च यवाश्चाधिपतय आसंस्त्रयस्त्रिगुंसतास्तुवत भूतान्यसाम्यन् प्रजापतिः परमेष्ट्यधिपतिरासीलोकन्ता इन्द्रम् लोकं प्रेणच्छिद्रं प्रेणाथोऽसीदध्रुवा त्वम् इन्द्राग्ने त्वा बृहस्पतिरस्मिन् यो नावसेखदन्न ता अस्यासो ददोहसः सोमगुसृणन्ति वृष्णयः जन्मन् देवानाभिसस्त्रिकुवारोचने दिवः इन्द्रं विश्वा अविवृधन् समुद्रव्य च सङ्गिरः रथितमग्ं रथेना वाजानाग्ं सत्पतिं पतिम् वेदपुरुषाय नमः।